सब साउंड से अधिक मेन है बड़ा खोलो करा के ढीटे जले सिटी नहीं के बनाओ हेलो मशीनिया से पिछला बक्सवा में हमारा बतिया ना बुझा तो लोग के का बुझाते मारो तो फिर तब मारो अच्छा 2-3 मिनट पर संगमा गाले में तनी भरे को भक्ति रस के ओकरा बाद चली हुई अब तो माता बोलो है नहीं कोनो बात नहीं चर छुटकू ललाईदारी है न लेकर सुनेला सब का तनी भरे एक थोड़ा सा 5 मिनट ओकरा बाद चलबे न बा गायत्री माता चाहे दुर्गा माता चाहे राम जी चाहे कृष्ण जी ये लोग के नाम बोल कि ई लो बोल हेलो गायत्री माता को आदमी के तरले बड़ी हो सकता 2-4 आदमी के वरदान देले ओकस तरले हो राम जी को आदमी के तरले बड़े 2-4-10 आदमी के कृष्ण जी 2-4-10 आदमी के बाकी वो लोग का नामा वा कहो कहां लगी करे बड़ाई और राम न सकहि नाम गुण गाई अगर स्वयं रामो जी के कह जाओ कि अपन गुण बता दो तो रामो जी से ना कहा हेलो बेस लेता हेलो बेस कम थोड़ा सा नाल के बेस कम करी साउंड ना जन भारी कोइले बजा दे वो कम करी साउंड ठीक बराबर बहुत बढ़िया साउंड बा हेलो जन श्रापित भइले नारायण विष्णु जी उहे रामावतार लेले और नारद जी के श्राप के चलते सीता जी के रावण जब चोरी कइलस त दर के ठोकर खइले बड़े यहां लगी भाई के गांव लायक हो गइले बाकी लंका पर विजय प्राप्त करके आज जब लौटल बड़े एक दिन हनुमान जी हाथ जोड़ के हे प्रभु हमरा के ऐसा एगो वरदान दी आज ले कुछ मंगले नहीं की कहले का चाहे बोलो कहले कि हमरा राजपाट ना चाहे बल बुद्धि ना चाहिए हमरा के पहले ही से बा हमरा के वरदान ही है दी कि और नाम जपत होके केहू कतनो बड़ पापी होके तरा और हथियार ओकरा पर काम ना कर कहले ना करी हमार नाम जे जपी ओकरा पर काम ना कर देखी नाम बड़का बा कोनो माता होकस कोनो पिता की उनकर देह शरीर बड़का बा हनुमान जी कहले कि तुम वरदान तो दे देनी तनी आदेश दी तो हम घूमत फिरत तो उड़ी के ना जैती घूमत फिरत तनी अंजनी माई से जाके हम भेंट करती भगवान कहने की जा घूमत फिरत आराम से जा तू अब ना उगोइल बड़े ने भगवान राम देश विदेश के राजा लोग को बुला के एगो मीटिंग रखले बड़े और कभी के भाव गीत में हो अरे जुटानवा ना हरजी अवधा में कोई अरे जुटानवा ना हरजी अवधा देश विदेश के राजा लोग बा देश विदेश के जुटल नरेश हो देश विदेश के जुटल नरेश हो देखी खुशी भइल बारे देश हो त देश या विदेश के राजा नवाना हरजी औधा में कोइले अरे जुटा नवाना हरजी औधा में देश विदेश के राजा लो आइल बा वही में त्रिविक्रम राजा काशी नरेश तजे शास्त्र के धन के ले चाचा जानत होई काशी ए धरती में ना गिनाला उस शंकर जी के त्रिशूल पर बसल बा धरती से अलग हो ऐसे रसब राजा हरिश्चंद्र की कहानी सुन ले हो हम जब सारा भूमंडल दान में दे देले त जाके काशी में डूम की यहाँ बेचाई रहले ऐसे ऊपर उनकर हक ना रहे आ उजा के राजा आइल बड़े अतले बीड़ा बजावत हरि गुण गावत नारद बाबा धरले बड़े गोल लगिले बाबा अरे त्रिविक्रम तो हरो कने उतार लका जी बाबा पहले वो खेला करी पहले करी बोले कि लोग के घर तो झगड़ा लगाइले बराबर देवतो लो में लगा दिले आज राम जी घर झगड़ा लगा दी का कहला कि बाबा रिजल्ट सही होई नु कहले तार सहयोग चाहिए त्रिविक्रम रिजल्ट बढ़िया आई करे का बाबा आ तो सब लोग के प्रणाम कोली हो जाके राजा लोग के रामो जी के प्रणाम करी हो बाकी नजर बचा के एगो राजपूत में के साधु बैठे बड़े राजर्षि हमें बाबा विश्वामित्र उनका लगा तने सीना तान दी है दाढ़ी बड़ा बड़ा सधुआई रहता लोग कुछ के लूर ढंग होगा चाहे ना हो नारद राजा जी से बोले ले बचाना
का बा तो जानी करी हो विश्वामित्र के परनामा जानी करी हो विश्वामित्र के नारद ब्रह्मचारी चाल चलल भारी चाल चलल भारी दादा मन में बिचारी ओही के अरविंद कहले ना कि आजू गाना वाला अरे गाना वाला जब करी हो विश्वामित्र के परनामा सिकावल बुद्धि कितना दे रहो फिर दबता में उठा के रख भैया उठा के रखाओ। हेलो हाँ प्रणाम जी प्रणाम प्रणाम प्रणाम। रामो जी के प्रणाम कर ले तो राम जी के ध्यान देने उन्हें गोल तले विश्वामित्र को लगा जाके दवाई रहा तले दूसरा के खाए खाते दाढ़ी बड़ा बड़ा। अब तो देखी विश्वामित्र बाबा क्रोधित रहले ओहू में छतरी रहले क्रोध तो भइल बाकी कुछ नहीं खन बोलो कैसे मर्दा है आदमी इस समाज में बैठा रही ओकरा से गरीबो आदमी पीछे बैठल बा मुड़ी पर ठोक दी सही ठोको जौन बरियार का बात कुछ ना बोले से देखत हूं देखत सवेरे तहार दवाई देता नहीं एगो मौगा बैठल होके हाय हाय खाली तने खुद अरे माई रे माई नो से छील लई दादा ईटा लगा चला दिया भइल मार समाज उकट दे विश्वामित्र जी में एक शब्द नहीं खन बोलो बाकी जब समाज उठो मगर राम राम रघुवंशी खानदान के हो तुम्हारे खानदान के नियम है अपने जुबान के लिए लोग जान दे दिए हैं राजा शिवी एक कबूतर का जान बचाने के लिए अपना जंघा का मांस काट कर तराजू पर चढ़ा दिए थे तुम उस खानदान के हो जिस खानदान के राजा हरिश्चंद्र सपना में दान दिए थे और हकीकत देखकर एक डोम के घर बिका गए अपने जुबान के लिए और तुम कहले गुरुदेव कहा कहता नहीं तुम्हारे गुरु का अपमान हुआ है राम और तुम्हारे नजर के सामने कहा कहनी गुरुदेव नाम बताई कल के भोर ना देखे दे सूर्योदय के पहले मार दे कहले कि ऐसे ना मानो तू हमरा के माने लो बाकी तेरा हृदय में हनुमान रहे ले उनका से बेसी तू केहू का ना माने लो सीतो जी का ना माने लो हनुमान के शपथ लो राम जी कहले कि हाथ उठा के शपथ लेता नहीं हनुमान के जिरा और अपमान कइले बा ओकर गर्दन काट दे भाई 3 गुबान निकालो जनवा बाची नहीं तीन गो निकाली ले बनवा जनवा तीन गो निकाली ले बनवा जनवा बाची नहीं कल की काशी नरेश त्रिविक्रम कल काल के फजीर देखे ना देव जाई अब जब ई समाचार त्रिविक्रम सुनले बड़े नारद बाबा के चिल्लाते नारद आगे नाथ ना पीछे पगहा बे मतलब घूमो हर जगह ई का कइलो नारद बाबा कहले कि राजा घबरा मत दिमाग लगोले बनी काम बढ़िया होई हनुमान जी घूमत अपना माई से भेंट करे जाता रहे लोगों से भेंट करत तू तिरछा निकल जा आज समय से जाके अंजनी माई के गोड़ धली हो आज जले अंजनी जी हनुमान के क्रिया ना खई हैं तले अपन समस्या बतावे के नहीं खतारा गोइल वाले जाके अंजनी माई के चरनिए धले हले अभी हनुमान जी पहुंचल नहीं खन
कि हाथ जोड़ी पूजी ले चरण माई पूरा करो पूरा करो पूरा करो मन के अरे मनवाई पूरा करो मन के अरे मनवाई बोले कि उठो लेकिन हम आई शरणागत भइल बन तहार आ शरण में आइल के रक्षा कोई जाता हर धर्म बनता बोले कि बोल लेकिन ना गोड़ ना छोड़ो आ तो बात मानब कर बोल आ तो ना अपना बेटा के क्रिया खा हनुमान के अंजनी भाई बोले कि हनुमान के क्रिया खाता तोर जान बचाए बोल का बोल पर हनुमान का क्रिया खाता नहीं तोर जान बचाई जान बचाई हनुमान को क्रिया खोले बड़ी हम विश्वामित्र के अपमान कनी नारद के सिखावला प्रणाम ना कोई नहीं हो राम जी हनुमान के क्रिया खा के 3 गो बाण निकलले बड़े कि काल बिहान देखे ना दे मुआ दे मार दे तू हनुमान के क्रिया खेल हमर जान बचाओगा तू अपन बुझा समझाओ हमारा कोनो बात नहीं तले हनुमान जी की आवाज माते बोली कि राजा लुका जा लुको जाकर भीतरी सोजा साहब जो लुका जो हनुमान अवतार हम कोनो बुद्धि लगा होता नहीं हनुमान जी ने से चल बड़े माई के अपना भेंट करे खाती कैसे बड़ी पुराना लय हो कि केसर के गंध लेके पुरुआ चल हिला तो रहल जाला जब मार्मिक सीन आवे त हम बैठ जाला ढेर दिन मैया के ढेर दिन मैया के और दर्शन भइल ढेर दिन मैया के दर्शन भइल हनुमान जी कहा जानत रहले कि सब लीला लीला धारी के सब लीला लीला धारी के अब पहले सब चल लीला लीला धारी के अब पहले सब चल रहे जब गईले माई के गोड़ धइले माई उठावत मई खी माता आशीर्वाद दो कितना दिन पढ़ाई बने अपना गला से ना लगेलू हृदय से ना सटैलू अपन ममता ना लुटैलू अरे माई क्रोधित पड़ू का बात बा कल के चुप कहम तो मन में का कहलू माई तरह बोलला के देरी बा पूरा करे में देरी ना होई बोले कि ऐसे ना माने ते हमरा के माने लिस मानता नहीं बाकी ते राम में तना हमरा के नाम माने लिस ते राम के क्रिया को कि हम कहम तो पूरा करबे हनुमान जी कहले कि हम भगवान राम के शपथ लेता नहीं कि तहरा वचन निकलला के देरी पूरा करे में देरी ना करो कहले कि राजा बाबू हरि आओ रे हां बारी आओ काम हो गेला काम हो गेल बाबू आओ तेरे विक्रम कहले माई कैसे काम हो गेल हो हनुमान जी कहले कि ई के हो तार भाईये लगी माई कहता तो तार भाईये लगी तो बात का बा आ तो नारद के सिखावला परी विश्वामित्र बाबा का अपमान कइले बा आ राम जी तहार क्रिया खा के 3 गो बाण निकले बड़े के एकरा के भोरे ले मार दे हमार गोड़ धइले रहलो हम तहार क्रिया खइले माने कि तोरा के बचा ले आ तू राम जी के क्रिया खइले बड़े के हमार बात मनमो तो एकरा के बचाओ हनुमान जी कहनी को अपना लो ई क्वेश्चन चक्रव्यूह में डाल देलू वो कंपनी से जुराए कहत जना कंपनी में हम लेबर के काम करिले सेवक हई एगो बाकी बुद्धि लगाए माई कहले चल राजवा आ ले जाके सरजू जी में हाथना पानी में डुबा देले गर्दन भर पानी में ढुका देले अब तो ई ने खेली खल वेद पुराण में कि कौन महीना रहे न तो अगर माघ महीना रही आ ठंडा पड़त रही आ सांझे ढुका दे इतना पानी में तो के मारे ना पड़ी वो 12-1 बजे कठुआइए के मर जेते वो हाथना पानी में ढुकौले बड़े कहले कि एकरा नीचे प्रहार ना करिए प्रभु जी समुद्र पर बाण उछा सकता रहे कोनो वेद पुराण में पढ़ले बनी कि गंगा जी पर बाण उछल
सरजू जी पर समुद्र पर बाण उठा लेकिन सुखा दे बाकी समुद्र के जल खारा होला ओकरा के जल ना कहल जाला समुद्र के पानी कहाई बाकी गंगा जी के पानी के जल कहल जाला यही सब विद्वान लोग नहाए जाला नु तो गंगा जी के गोड़ लागली आ भीतरी जाई तो जल का अधिष्ठात्र के हो वरुण देवता विद्वान लोग का ऊपर के गंदगी छटला कोनो में धूरा रहेला वरुण देवता से इजाजत ले कि सरकार तनी साइड होई गंगा माई में बुड़की मारे दी तो विद्वान लोग बेवकूफ जाके गंगा जी में डायरेक्ट पानी छू देता रहा का कहले बनी तो कहा जानता तो सब पवित्र नहीं हो जाए उनमें से डीबा से निकाल लो अलगा छुओ कातना तो लब हेरले डांड भर पानी में ढूक जाला से उठाओ ले हैगा जाके अपन धो जाके निकल जाए कतरा तो वही में होगी दी हम बड़े से बहुत बेवकूफ लइकाई में नहाते जन्नी अब जाने की हाथना पानी में बुला दे ले जाके कहले हिंगा रो ओने से बान आवे दे तो हम व्यवस्था करता नहीं अब भोर का बेला भइल बा विश्वामित्र बाबा कहले कि राम अपना वचन याद करो बाण चलाओ कहले कि ही जैसे मार दे गुरुदेव जो के मार दी जहां होई तहां वहां तो सधी के निशनवा हरि जी मनवा चलावे सधी के निशनवा हरि जी मनवा चलावे बाण नजदीक आइल बा हनुमान देखले कि बाण चल देले बा कहले कि राजा वरदान ले बनी लगातार सांसों मत तुरी है जय श्री राम जय श्री राम जय श्री राम को अब डूबते को तूने कहीं का सहारा एकदम फास्ट उठौला पड़ा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम बाण जब लोगे आइल बा तब देखले बारी ये तो प्रभु जी के नाम जो पता प्रभु जी प्रदान दल बड़े कि राम जी कहत ओकरा पर हमर बाण काम ना करी बाण परिक्रमा को के जाके तर्कस में गए भगवान राम कहे नहीं आज तक रघुवंशी का बाण कभी तक निष्फल नहीं हुआ और ये बाण निष्फल हो गया कोई बात नहीं गुरुदेव दूसरा बाण डबल पावर का है दूसरा का चलो ले हनुमान जी देखल कि राजा अब डबल पावर होता है सिंगल पावर मत को अब राम के संग संग सीतो मैया के नाम धो सीताराम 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 जय सीताराम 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 बाण आइल बाऊ हो लवट के जाके गिरल कहले गुरुदेव दाल में काला नहीं खे दलिए करिया हो गई पहला बाण जब असफल हो गई दूसरा बाण जब निष्फल भइल राम जी कहले कि ना गुरुदेव चलो भी जगह पो हल जान खातिर सरजुग पट पर आवे सरजुग पट पर आवे सभी कभी सनवा हर जी बनम सभी कभी सनवा हर जी बनवा चला जब सरजू तट पर आइले राजा के देखले कि भीतरी बैठल बड़े विश्वामित्र का तीसरा बाण चलावो अतले नजर हनुमान जी पकइल हनुमान ई कुल तहरे कइल हो जी घरे ना गइल हो गइरे नहीं हो इमरजेंसी में डेगारे लौट गइल हो माने लीला तोहरे कइल कहल कि जी हजूर अरे वो अपन कर्म निभाई हम अपन धर्म निभावता नहीं अब तीसरा बाण राम जी चढ़ा ले आज जब चलवले हनुमान जी कहने की राजावा अब 3 गुना पावर है 3 गुना पावर लगाओ हमरो नाम ढुका वही में हो सीताराम सीताराम जय हनुमान सीताराम सीताराम जय जब तीसरका बाण लौट के राम जी के तरकस में गिरल भर भर आंख लूर लले गुरुदेव आज तक जवान पर हमर खानदान जियल ओह में मर्यादा पुरुषोत्तम कहाइले हे गुरुदेव अब घरे ना लौट जो ना छतरी के जुबान फिर गई ए जा चिता सजा के जर जाई भाव आंख में लूर हनुमान जी देखले तो पहले वचन दियात रहे तो वचन वापस भी लियात रहे कहले कि जाके गुरु जी के गोड़ पर गिरजू विश्वामित्र जी के गोड़ पर गिर जी में क्षमा कर दी है तो अपन वचन लौटा ली है रामो जी के इज्जत रह जाई तोरो इज्जत रह जाई जाके गुरु जी के गोड़ पर गिरल बड़े विश्वामित्र बाबा उठावनी गला से लगा ले कहने कि राम अपन वचन हम वापस देने के मारे खाती हनुमान जी देखो तारे भगवान कहने के हनुमान इस लड़ाई में तू विजेता हो गइला हमारे नाम से हमारे के परास्त कइले बड़ो हनुमान जी आके चरणीय में गिर गइले कि पश्चाताप भइल बा मनवा में तो जाके गिर गइले हरि के चरणवा
ली हले रामो जी के हनुमानो जी के ए लोरा उबा छल कतबा नैनवा में ए लोरा उबा छल कतबा नैनवा में जब गिरी गई है हरि के चरणवा रामे जी के नाम से राम जी के हरौले हमें हनुमान जी तब वहीं से एगो चौपाई तुलसी बाबा लिखनी वही बात पर वही एगो चौपाई पर ही प्रसंग रलो सुमरी पवन सुत पावन नाम आ अपने बस करी राखे राम ओकरा नाम से अपना मुट्ठी में कह ले राम जी जब दुनिया छोड़ के जाए लगले हनुमान से कहले कि जब ले ए युग में भजन हमार चलत रही तले रही हो तब ले भक्त हनुमान कहले जब कृष्ण जी प्याधा बान खा के जाए लगले दुनिया छोड़ के तो हनुमान जी जाके भेंट कहले कहले प्रभु जी वो रूप त्याग देहनी कहले कि हम जाता नहीं आज ले भक्त हनुमान वाला हो आज से तू स्वयं भगवान बड़ो जब चाहबो जेकरा पर कृपा करबो हम स्वयं वो काम में हाजिर रहो वह हनुमान जी हमें उनका नाम से ही उनका प्राप्त कर ले प्रसंग समझ में रुआइल हुई लजा मोह खाली गाड़िए गौनई ना हो। गाड़िए कॉलेज गौनई ना हो हम ओह बेरा से गौनई करता नहीं जन बेरा डांसर के जमाना ना रहे हमारा जितेंद्र लगन में रात भर पुराण बिगाव के देखा हेजा हई लिखल बा हेजा हई लिखल बा आ तारा संग रहता त पुराण ना रात भर उहे करत लंगड़ा लंगड़ा तेरे में कोई तारा कमरे में कोई का हल चलावा कोई सकता बताओ संस्कारी लेका हमें सब कि निमना आदमी के परिवार में जाई बाबूजी अगर कुछ कहता रहे लड़का लो बीच में एक शब्द ना बोली मेहरारू ना बोली है तो कहाई कि परिवार अच्छा बा जना मालिक बोलता बड़ा तलका कर चुप रहा तार दिमाग खराब हो गया चुप रहा हई बात बा तो जान जा वो लड़का कहीं ना कहीं से थोड़ा सा डुप्लीकेट दिमाग में होगा जगह हौ को लख जे लंगर अनर से ना बोल हां हां तो ना मुंह तर माइक लगा दे बताइए को कोरस करे ना आवेला ई कहता छोड़ी हम लंगड़ा ना से ना बोले कैसे बोले लंगड़ से बोलबो तो बिगड़िए जाई ए देहिए में एगो अनहर बाड़े उनका आंख नहीं खे बाकी मंजिल देख ले तो टूया रुक जाले लंगड़ से बोलियो तो अनहर से तो बोलबो ना ऐसे जान तोरा कि मंजिल देखलस कि मानी ना गोड़गर लो सज रही हो बबुआ धर्मवीर जी अरे मुंह बाबा गोड़गर लो सज रही है तार व्यवस्था करत रही नु उठ के छोड़ा के भाग जइबो लंगड़न से ना टूटहिया गोड़वा बेंग नियर लपटा दे से उठबो करबो तो बेंग नियर समय घासटा हो जाई झुलुआ खोलो जाके एगो